ناظرین السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ مجھے امید ہے کہ آپ لوگ جو ہیں خیریت سے ہی ہوں گے، ہے کہ نہیں؟ ٹھیک ٹھاک ہیں؟ جو لوگ سن رہے ہیں ان کو بھی مجھے امید ہے کہ آپ لوگ ٹھیک ٹھاک ہوئیں گے۔ دیکھیے، جیسا کہ آپ کو معلوم ہے کہ ہم ہر روز جو ہے بچوں کے ساتھ آتے رہتے ہیں، لیکن جو ہے ہر جمعہ جو ہے، پچھلے جمعہ بھی دیکھا ہوگا آپ نے کہ 5-6 نوجوان تھے۔ آج جو ہمارے ساتھ جو ہے 2 2 4 5 سمجھیے کہ 10 ہیں۔ ہاں سمجھیے کہ آج 10 نوجوان ہیں۔ دوسری بات یہ کہ آج آخری دن بھی ہمارا یہاں پہ ہے، ہو سکتا ہے کل صبح ہم نکل جائیں، سوچا کہ آج ان لوگوں سے کچھ مل جل کے بات چیت کر لیں، کچھ ملاقات ہو جائے، ہے کہ نہیں؟ تو باقی جو ہے دیکھیے، کچھ کسی کا جو ہے مذاق اڑانا یا کسی طرح کی اس طرح کی کوئی بات ہے، ہمارا مقصد یہ نہیں ہوتا۔ ہمارا مقصد یہ ہوتا ہے کہ یہ لوگ کچھ سیکھیں ہم سے، اور ہم بھی ان لوگوں سے کچھ سیکھیں، اور آپ لوگ جو دیکھ رہے ہیں آپ کو یہ معلوم ہو کہ معاشرے میں ہو کیا رہا ہے کہ نہیں؟ کہ لوگوں کو کتنا علم ہے، کیا علم ہے، کتنی نالج ہے، لوگ کس طرف جا رہے ہیں، یہ بھی ہمارا مقصد ہوتا ہے۔ اور ہم بھی اپنے آپ کو سیکھتے ہیں کچھ کہ نہیں، واقعی میں معاشرے میں ہم لوگوں کی ضرورت ہے ایسے لوگوں کی، ٹھیک ہے؟ باقی آپ لوگ اپنا اپنا تعارف کرائیے۔ یہ ہمارے مذکی حسین صاحب ہے نا؟ آپ کا نام؟ اعجاز احمد صاحب۔ یہ پچھلے ویڈیو میں آپ کو نظر آئے ہوں گے، اعجاز احمد صاحب۔ آپ کا نام؟ حاکم انصاری۔ کیا کرتے ہیں آپ؟ کام کون سا کام؟ یعنی کہ جنم دن اس کا آپ کا دکان ہے؟ دکان نہیں ہے، باہر کا کام۔ اوہ ماشاء اللہ ماشاء اللہ۔ تو کبھی اگر کیا کہ آرڈر کرنا ہو تو آپ سے بات کر سکتے ہیں۔ آپ کا نام؟ محمد کیف علی۔ آپ کیا کام کرتے ہیں؟ اسٹوڈنٹ ہیں؟ تو اسٹوڈنٹ ہی رہتا ہے۔ آپ کا نام؟ علی شان انصاری۔ اچھا، آپ کا نام علی شان انصاری، کیا معنی ہے اس کے؟ سب سے اونچا۔ اونچا۔ شان کے معنی اونچا، اور علی کے معنی اونچا سال۔ تو شان کے معنی ہی تو وہی اونچا شان۔ علی کا کیا معنی ہے؟ علی کا کوئی معنی ہے تو عمر رضی اللہ، حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ صحابی رسول، ان کا نام ہے۔ آپ کا نام؟ منصور عالم۔ آپ کیا کام کرتے ہیں؟ سلائی کا۔ ماشاء اللہ، اللہ آپ کو ترقی دے مالا۔ آپ؟ عبد المجید انصاری۔ آپ کیا کرتے ہیں؟ جی لکی کا۔ ماشاء اللہ، اللہ آپ کو کاروبار میں ترقی عطا فرمائے۔ آپ؟ شعیب ملک۔ کام؟ اسٹڈی کرتے، ابھی اسٹوڈنٹ ہی ہیں آپ۔ عبد الواحد۔ آپ کا نام عبد الواحد ہونا چاہیے، واحد اللہ کا صفاتی نام ہے، تو واحد کہنا اچھی بات نہیں ہے، یعنی اللہ عبد الواحد ہونا ہے کہ اللہ کا بندہ، واحد کا بندہ۔ آپ کا ان کو تو جانتے ہوں گے، پرویز۔ یہ صرف مہینے میں ایک مرتبہ منہ دکھانے کے لیے آتا ہے نا؟ ہمارا اسٹوڈنٹ ہے، یہ کبھی چہرہ دکھانے نہیں آتا ہے کہ نہیں؟ لیکن ہے بہت اچھا بچہ، ماشاء اللہ، خدمت کرتا ہے، اللہ کا شکر ہے کہ نہیں؟ بہت محنتی بھی ہے، پڑھنے میں اچھا بھی ہے، ماشاء اللہ۔ باقی دیکھیے، ہم لوگوں سے یعنی آپ لوگوں سے بس تھوڑا سا آسان سوال یہ ہے کہ جو ہے جمعہ کی نماز جو ہے فرض ہے کہ واجب ہے؟ جمعہ کی اب جو ہم لوگ نماز ادا کی ہیں، جمعہ کی نماز کیا فرض ہے کہ واجب ہے؟ فرض ہے۔ آپ کیا کہتے ہیں؟ فرض۔ جمعہ کی نماز جو ہے فرض ہے کہ نہیں مذکر بھائی؟ تو جمعہ کی نماز کیا ہے؟ فرض ہے۔ تو اس کے بعد جو ہے دیکھیے کہ وضو کے اندر جو ہے، جیسے کہ ہم اگر نماز ابھی ادا کرنے کے لیے آئیں، ٹھیک ہے، تو ظاہر سی بات ہے نماز ادا کرنے کے لیے ہمیں پاکی ضروری ہے۔ اس کے لیے کیا ہے؟ وضو ہے۔ غسل تو کر ہی چکے ہیں ہم لوگ، اس کا تو ہم نے بتا ہی دیا ہے۔ وضو جو ہے اس کے اندر کتنے فرض ہیں؟ وضو کے اندر 4 فرض۔ کتنے؟ کیا کیا بتائیے؟ نہیں، وہ سنت ہو گیا۔ آپ بتائیے۔ نہیں، یہ نہیں ہے۔ آپ بتائیے۔ پانی ڈالنا ہے۔ ہاں۔ نمبر 2؟ نمبر 3؟ نہیں، چوتھا ہی سر کا مسا کرنا ہے۔ وہ تو چوتھا ہو گیا، تیسرا چوتھا ہی سر کا مسا۔ ہاں، چوتھا جو ہے پاؤں۔ وضو میں جو ہے کتنے ہیں؟ 4 فرض ہیں۔ دیکھیے، جو چیز فرض ہوتے ہیں اس کو یاد رکھیے، فرض لفظ یاد رکھیے۔ فرض کے معنی آتے ہیں لازم، کرنا ضروری ہے۔ اگر آپ وضو کے اندر جو فرض ہے، جیسے کہ پورے چہرہ کا دھونا فرض ہے، ٹھیک، نمبر 2 پہ ہے دونوں ہاتھ کا یہ جو ہے
यहाँ तक धोना फ़र्ज़ है। नंबर 3 पे ये है कि आपको चौथाई सर का मसा करना होगा पूरा, ठीक, ये फ़र्ज़ है। नंबर 4 पे जो है दोनों पाँव को जो है गट्टों तक, यानी कि जो टखना जो है यहाँ तक जो है धोना क्या है, फ़र्ज़ है। ये 4 में से अगर एक चीज़ भी अगर आपका छूट जाता है तो आपका वज़ू नहीं होगा। जब वज़ू नहीं होगा तो नमाज नहीं होगी, जब नमाज कबूल नहीं तो फिर कुछ फ़ायदा ही नहीं नमाज, फिर अल्लाह के यहाँ नमाज कबूल ही नहीं हो, है ना। तो वज़ू में कितने फ़र्ज़ हो गए, 4 फ़र्ज़ हो गए। नंबर 1 पे ये पूरे चेहरा का धोना है। नंबर 2 पे जो है दोनों हाथ को कहनियों समेत धोना है। नंबर 3 पे जो है चौथाई सर का मसा करना। चौथाई सर यानी कि ये जो है अपने हाथ को जो है पानी से भिगाइए, पूरा यहाँ तक ले जाइए, फिर जो है उल्टा यह जो है ये यहाँ तक इसको कर। यहाँ पे एक जो ये रग है ना, इसके बारे में हमने किताबों में पढ़ा है कि ये जो रग है यहाँ पे अगर दिन में अगर 4 मतलब या 5 मतलब पानी ना पहुँचे तो इंसान पागल हो जाएगा। यहाँ पे एक नस है, तो इसलिए अल्लाह के नबी देखिए कितनी मसलिहत, कुरान ने कितनी अच्छी बात बताई कि आप यहाँ जो मसा कीजिए। क्या होगा, ठंडा पानी यहाँ पहुँचेगा, आपका नस जो है बिल्कुल फ्रेश रहेगा, आपका जहन बिल्कुल पाक साफ रहेगा, कभी आपका दिमाग पागल नहीं होगा। अल्लाह ने कितनी बड़ी बात बताई है, अल्लाह की नबी की सुन्नत जो है कितनी अहम बात है। फिर उसके बाद जो है चौथे नंबर पे दोनों पाँव को जो है धोना है। तो ये चीज़ें क्या है, ज़रूरी है हमारे लिए, ठीक है, जो फ़र्ज़ है। जो चीज़ फ़र्ज़ होता है उसका करना ज़रूरी होता है, लेकिन जैसे कि रमज़ान के रोज़े जो हैं क्या है, फ़र्ज़ है, साल में 1 मरतबा आता है, ये क्या है, फ़र्ज़ है, सिर्फ एक महीने में। लेकिन जो 24 घंटे की जो ज़िंदगी है, नमाज तो फ़र्ज़ है ही है कि नहीं, कोई शक है नमाज फ़र्ज़ होने में? नमाज फ़र्ज़ है। नमाज एक ऐसी दौलत है कि बोले तो भूल ही गया, हाँ नमाज के बारे में, नमाज क्या है, फ़र्ज़ है, ठीक है। नमाज एक ऐसी दौलत है ना कि इंसान जो है सारी ज़िंदगी परेशान रहता है, किसके लिए, रिज़्क़ के लिए, पैसा कमाने के लिए। लेकिन अल्लाह ने कुरान में क्या कहा कि क़द अफ़लहल मुमिनून, मोमिन कामयाब हो गया, सक्सेस हो गया। कौन? अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन, जो लोग नमाज की पाबंदी करते हैं, नमाज के अंदर खुशू खुजू इत्मीनान से नमाज अदा करते हैं, वो लोग कामयाब हो गए। समझ गए? हाँ, कामयाबी न पैसे में है, न दौलत में है, न ओहदा पे है, किसी भी चीज़ में कामयाबी अगर पैसे में होता तो कारून जो है आपको मालूम है, ख़जाना उसके पास, इसका ख़जाना इतना था कि उसकी चाबी, जो ख़जाने की चाबी 20 गधे या ऊँट पे जाकर लद के जाता था, लेकिन वो कामयाब नहीं रहा। अल्लाह ने उसको ख़जाने के साथ उसको ज़मीन में धंसा दिया। और आज भी मिस्र के अंदर जो जगह जगह पर ज़मीन खोदी जाती, कहाँ कारून का ख़जाना है, लेकिन अभी तक किसी को नहीं मिला। तो कामयाबी अगर दौलत में होती तो अल्लाह फ़िरऔन कारून को जो है कामयाब देता, उसको जन्नत में डाल देता, लेकिन नहीं, उसको ज़मीन में धंसा दिया हमेशा हमेशा के लिए। अगर जो हुकूमत में कामयाबी होती तो फ़िरऔन जैसा बादशाह कभी नाकाम नहीं होता, कामयाब होता, वो जन्नत में जाता, लेकिन नहीं। तो क्या पता चला कि न हुकूमत में कामयाबी है, न पैसे में जो है कामयाबी है, तो कामयाबी किस में है? अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन, जो लोग नमाज की पाबंदी करते हैं, जो लोग नमाज के अंदर खुशू खुजू इत्मीनान से नमाज अदा करते हैं, तो उसमें क्या है नमाज की, यानी समझ लीजिए वो लोग क्या है, कामयाब है। लिहाजा अगर आप लोग भी चाहते हैं ना कि हमारा लाइफ अच्छा हो, ज़िंदगी अच्छी गुजरे, लाइफ स्टाइल अच्छा हो, हाँ आपकी बीवी आपसे क्या रहें, खुश रहें, तो उसके लिए क्या है, आपको नमाज की पाबंदी करनी होगी, तब आपकी ज़िंदगी खुशहाल गुजरेगी, ठीक है। बस यही बात है। बाकी यह है कि जो है हमारे सबसे पहले नबी जो हैं इस दुनिया के अंदर, उनका क्या नाम है? अच्छा, दुनिया के अंदर कितने नबी आए? तो हमारे नबी का नाम क्या है, जिनकी हम लोग पैरवी करते हैं, जिनको हम फॉलो करते हैं, उनका नबी नाम क्या है? जिनका अभी बयान में तज़किरा चल रहा था, जो नबी हमारे लिए जो है रात रात भर जाग रहे थे, उनका नाम क्या है? नहीं मालूम? जी, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जी देखिए, नाम याद रखना बहुत ज़रूरी है। जिस नबी की उम्मत हम लोग हैं, जो नबी हमारे लिए, अपने बेटा के लिए नहीं, अपनी बेटी के लिए नहीं, अपनी नवासी के लिए, हम उम्मत के लिए रोए हैं रात भर, उस नबी का अगर नाम हमको याद ना हो तो कोई बात नहीं है, इंसान है भूल जाता है, तो याद कर लीजिए, ठीक है। तो नबी का नाम क्या है हमारे नबी का? हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ये हमारे नबी हैं, इनका हम इज़्ज़त करें, एहतराम करें, इनका नाम जब भी आए तो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बोलते रहें, ठीक है। जब भी नाम आए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, बयान के दरमियान हो या कभी तालीम हो रही उसमें, हम जो है उनका नाम अदब से लें, एहतराम से लें। और इस दुनिया के अंदर कितने नबी आए?
आप 1,90,000 1 लाख में लगभग आप 1,24,000 1,24,000 कमोबेश नबी आए। कितने नबी आए? 1,24,000 कमोबेश इस दुनिया के अंदर जो नबी आए। अब सवाल ये होता है कि नबी के आने का मकसद क्या था? हिंदू को समझाना। हाँ, लोगों को क्या करना? समझाना, लोगों को सीधे रास्ते पे लाना। नबी का मकसद ये होता था, समझ गया। लेकिन सबसे आखिरी नबी जो है उनका क्या नाम है? अभी बताए हैं। सबसे आखिरी नबी जो हमारे नबी हैं अभी बतलाए हैं, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। क्या है? मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अब ये आखिरी नबी हैं। अब इनके बाद तो कोई नबी आएगा नहीं, तो अब कौन लोगों को समझाएगा? ये एक सवाल बनता है। सवाल का जवाब दीजिए कि अब कौन लोगों को समझाएगा? सीधा सीधा बताएंगे आलिम लोग, समझ गए? कौन आएंगे? आलिम लोग। कुरान ने कहा कि अल्लाह के नबी की हदीस है कि अल उलमा वरसतुल अंबिया, कि नबी के बाद जो है उलमा जो है वारिसीन है, उनकी जिम्मेदारी बनती है कि वो लोगों को जो है गलत रास्ते से जो ला के उनको सीधे रास्ते पर लाएं, समझ गए? तो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है सबसे आखिरी नबी हैं जी। तो हमारे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो है अब्बू का नाम क्या नाम था? अब्दुल्ला। उनकी अम्मी का नाम? बीबी आमना। क्या नाम था? उनकी अम्मी का नाम जो है बीबी आमना। ये छोटी छोटी चीज़ें याद रखने की चीज़ है। कोई भी अगर मज़हब के लोग आपसे पूछ सकता है तो इसको याद, छोटी छोटी चीज़ें हैं, एक नाम है। तो उनकी अम्मी का नाम क्या है? बीबी आमना, समझ गए? तो ये दुनिया की नबी हैं भाई, वो सैयदुल कौनैन सैयदुल अंबिया उनको कहा गया है, तमाम नबियों के सरदार हैं वो। अब उनकी नबी के अम्मी का नाम ना मालूम हो तो थोड़ा सा तकलीफ़ होती है, लेकिन कोई बात नहीं है, याद रख लीजिए, ठीक है? बीबी आमना उनकी अम्मी का नाम, ठीक है? और हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हैं कितनी शादियाँ की हैं? 11 शादियाँ की हैं। कितने? ज़कीर भाई कितनी शादियाँ की हैं? 11 शादियाँ की हैं। कितने? 11 जी, 11 शादियाँ की हैं। उनमें से सबसे पहले बीवी का नाम? ये तो तीसरे नंबर पे है, तीसरे चौथे नंबर पे है। हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा। क्या है? हज़रत खदीजा रज़ी अल्लाह ताला अन्हा, ये पहली बीवी हैं। अब ये सवाल ये है, आराम से बैठ जाइए, कोई तकलीफ नहीं, जैसे आपको ठीक हो इसमें बैठ जाइए आराम से। उसके बाद ये है कि देखिए कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हैं कितने साल की उम्र में नबी बने? कितने? 40 साल की उम्र में। कितने साल की उम्र में? 40 साल की उम्र में हमारे नबी जो हैं नबी बने हैं, 40 साल की उम्र में जी। अब जो है कि पहली शादी जो है हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कितने साल की उम्र में किए थे? 24 या 25 भी आता है, 24 या 25 दोनों भी है, ज़्यादातर समझिए कि 25 ही है। तो देखिए कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्र कितने साल है? 25 साल। और पहली बीवी का नाम क्या है? अभी बताएं, हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा। क्या है? हज़रत खदीजा रज़ी अल्लाह अन्हा। इनकी उम्र कितने साल है? 40 साल। बताइए कहाँ अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 25 साल का नौजवान, और कहाँ पहली बीवी कौन है? 40 साल की। अब देखिए कि 40 साल की उम्र है, में शादी हो रही है, लेकिन उन्हीं से जो है बेटा बेटी है। तो अल्लाह ताला देखिए कि क्या से क्या करे। हाँ, तो 11 शादियाँ की हैं। अब ये 11 शादियाँ करने का मकसद क्या था? एक सवाल भी होता है कि भाई क्यों इतना शादी की है भाई? जैसे कि अगर दुनिया के अंदर कोई अगर एक शादी हो फिर डबल कर ले, 2-2 कर ले, 3-3 कर ले, तो उसके पीछे लग जाता है, क्यों शादी की इतना, क्या वजह है? लोग पूछता है ना। इसी तरह हमारे जहन में भी एक सवाल होता है कि हमारे नबी इतने 11 शादियाँ क्यों की? उसकी वजह जो हमें जो जहाँ तक इल्म है वो ये कि उम्मत तक एक पैगाम पहुँचाना है कि जहाँ बेवा हो उससे भी आप शादी कर सकते हैं, ठीक? जो मुतल्लका जो तलाक़शुदा औरत हो, लड़कियाँ, उनसे भी आप शादी कर सकते हैं। जो है बेवा हो उनसे भी आप शादी कर सकते हैं। फिर उसके बाद ज़्यादा उम्र की लड़की हो, आपको अगर पसंद है तो आप शादी कर सकते हैं, ये भी है। दूसरा ये कि 4 का जो हमें हुक्म दिया है, 4 बीवी है। कितने?
اب کہیں گے ایک تو سنبھلتا نہیں ہے, دوسرا کہاں ہے کہ نہیں, ہے نا. کہتا کہ ایک ہے تو اتنا پریشان کرتی ہے, خالی بارہ فونیں کرتی رہتی ہے, کہاں ہے جی کہاں ہے جی. تو 4 شادی کا جو حکم دیا ہے تو وہ اس لیے دیا گیا کہ اگر آپ برابری کر سکتے ہیں, ٹھیک ہے, چاروں کا حقوق ادا کر سکتے ہیں صحیح طریقے سے, تب آپ 4 شادی کر سکتے ہیں. نہیں تو ایک ہی پہ کیجئے, آپ بھاگیے جنت میں. پھر جنت میں آپ کو ملیں گے 70 حوریں. کتنے؟ ہاں 70 کے ساتھ مستی کیجیے, وہاں عیاشی کیجیے, کوئی کچھ نہیں کہے گا. وہاں پیسہ کا ٹینشن بھی نہیں رہے گا. ہاں کوئی ایک بیوی کہے کہ ہم کو جو ہے جھمکا چاہیے, تو پیسہ کا ٹینشن بھی نہیں رہے گا, جاؤ لے لو, ہے کہ نہیں. تو یہ چیزیں کب ملے گی؟ جب ہم دنیا کے اندر اللہ تعالیٰ کے کہے ہوئے کے مطابق زندگی گزاریں گے, تب جا کے ملے گی. سمجھ گئے؟ تو بس یہی چھوٹی چھوٹی چیزیں ہیں. باقی آپ لوگوں سے کیا پوچھیں, آپ لوگ ہم سے زیادہ علم والے ہیں, ہم سے بڑے ہیں, ہے کہ نہیں, ہے کہ نہیں. باقی کچھ اور ہو تو سنائیے آپ لوگ, کچھ آپ بھی سکھائیے ہم کو کچھ. کیا ذکیر بھائی؟ چلیے ٹھیک ہے, بہت خوشی ہوئی. تو ناظرین دیکھا آپ لوگوں نے جو ہمارے نوجوان حضرات جو ہیں کچھ ان کو ہم نے بتایا بھی, ان لوگوں سے کچھ سیکھنے کو ملا, ہمیں بھی کچھ احساس ہوا کہ معاشرے میں کیا ہو رہا ہے کہ نہیں. تو کوشش کیجئے کہ ہم لوگ دیکھیے چھوٹی چھوٹی چیزیں ہیں, نیٹ پر بھی یوٹیوب پر بھی آپ دیکھ سکتے ہیں, ہے نا. ہمارا چینل سبسکرائب کر لیجیے, وہاں بھی ہم دیکھ سکتے ہیں, آپ دیکھ سکتے ہیں. بچوں کے ساتھ کبھی کبھی ہم آتے رہتے ہیں تو بچوں کو ہم سکھاتے رہتے ہیں, وہاں بھی کچھ سیکھ سکتے ہیں آپ. یہ چھوٹی چھوٹی چیزیں ہیں, کوئی بھی پوچھ سکتا ہے آپ سے. غیر مذاہب کے لوگ پوچھ سکتے ہیں کہ تمہارے نبی کی جو کا نام کیا نام تھا, ان کے ابو کا نام کیا تھا, پوچھ سکتا ہے. ایک بات کر رہے ہیں تو تاکہ اگر یاد رہے گا تو وہاں پہ ہمیں شرمندگی نہیں ہوگی, منہ چھپانا نہیں پڑے گا, نہیں تو پھر وہی ہوا کہ وہاں سے بھاگنا ہوگا. ٹھیک ہے, تو یاد کیجئے. باقی آپ سب لوگوں کا بہت بہت شکریہ, دل سے آپ لوگ جو ہے رکے اور آپ لوگ وقت دیے, لیکن وقت بہت قیمتی ہوتا ہے ہر انسان کے پاس, ہے کہ نہیں. کسی کے پاس اتنا ٹائم ہوتا نہیں ہے. تو چلیے بہت بہت شکریہ آپ لوگوں کا. ناظرین جو لوگ دیکھ رہے ہیں ابھی تک, اور جو لوگ ابھی تک جو ہے چینل کو سبسکرائب نہیں کیے, وہ ضرور سبسکرائب کرنا. اور آپ ضرور کامنٹ کر کے بتائیے کہ ہمارے جو نوجوان حضرات ہیں ان کے بارے میں آپ لوگوں کو یہ ویڈیو کیسی لگی. ضرور کامنٹ کر کے بتائیے کہ ہمیں خوشی ہوگی. ہمیں اجازت دیجیے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.